मेरी माँ जाण कोन दे, न्यू कह मौसम खराब हो गया, कोन जाण दूँ। और इसका पेपर है बेचारी का। पेपर घरां बैठ के देऊंगी। म्हारे स्यामी आला पेड़ देख लो भाई, इतना जमा टूटण नै हो रहा है, इतनी जोर की आंधी आवे अर गेल्यां बूंद आ रही है। ले भाई, गाम में तै लिकड़ लिए हां, गाम में तै लिकड़ के गाम में म्हां बेरा नी भी ऊपर पहुंचांगे, हल्की हल्की बूंद आवे है। जाडा चढ़ गया भाई, लेकिन इसका पेपर दुआ के मानूंगी, पाछे नहीं हटूंगी। एक तो बूंद आवे है, ऊपर तै ठंडी हवा चाले, जमा भुंडा जाडा चढ़ रहा है। राम राम जी सारयां नै, स्वागत है आप सबका म्हारे व्लॉग में। और मैं सांसम सांस न्यू हो रही हूँ क्योंकि मैं आई हूँ इब लाइब्रेरी में तै, और इब जाणा मन्नै यीशु का पेपर दुआण। आज पहली बार इसा होगा, मन्नै डर लाग्या उसके गेल्यां जाण में, क्योंकि मौसम बहुत गंदा हो रहा है। दिखाऊँ मैं आपनै, जमा काला मौसम हो रहा है, आंधी हो देखियो। और मन्नै जाणा पड़ेगा, आशु का पेपर है, पेपर इनके हो और माटी मेरी कुट रही है। इतना खराब मौसम हो रहा है, मन्नै कोन समझ में आंदी मैं कुकर जाऊंगी। और बस भगवान एक बार हमनै सेंटर तक पहुंचा दे, और फिर ओड़ै जाके तो कमरे कमरे में बैठे जावांगे किमे तो बैठण की जगह पावेगी ओड़ै। पर जो उरै तै सात रोड तै लेके लाडवा तक का जो रास्ता तय करणा नी, आंधी आगी बहुत भुंडी। मन्नै रोटी भी कोन खा रखी, तोड़ तोड़ मैं जाऊंगी। मिलांगे आप तै थोड़ी देर में। रोटी कोन खांदी, कल मेरी माँ नै गुलगुले बनाए थे, तोड़ तोड़ मैं गुलगुले खा लूँगी मैं। गुलगुले खा लो गाइज, और मौसम देख लो, जमा टेंशन होगी मेरै तो, जमा भुंडी टेंशन होगी, कुकर जाऊँगी मैं, समस्या मेरे ऊपर उत्पन्न हो रही है। मेरी माँ जाण कोन दे, न्यू कह मौसम खराब हो गया, कोन जाण दूँ। और इसका पेपर है बेचारी का। पेपर घरां बैठ के देऊंगी। टेंशन हो रही। कुछ तो नहीं था, सारा घर में अंधेरा हो रहा, देख लो सारा घर में। मन्नै कोन बेरा। माँ जाणा तो पड़ेगा, पेपर तो देणा पड़ेगा। फिर बलावर मैं क्या करूँ, मौसम तो खराब होया है। बगत के 5 बजे आके बैठ जुआ सवेरे। ओए, के उठ गया, अपणा उठ गया के किमे? देख कितनी आंधी आगी, नहीं तो। ओ my God. मन्नै नहीं बेरा, मेरा पेपर कैंसिल नहीं होणा चाहिए। बखत तो मन्नै बेरा, मौसम एक तो खराब होया है। वो बाजली भीतर है। इसा मौसम कर दिया राम नै, दिन में भी लट्टू चसाणे पड़ रहे हैं। म्हारे स्यामी आला पेड़ देख लो भाई, इतना जमा टूटण नै हो रहा है, इतनी जोर की आंधी आवे अर गेल्यां बूंद आ रही है। बहुत जोर की बारिश आगी, के करूँगी मैं, इब कुकर जाऊँगी। इब थोड़ी थोड़ी बूंद रुकी है भाई, और इब जावांगे। आंधी तो इब भी न्यू आवे है, मतलब कम है पहले तै तो, पर जावां, भीज जांगे यूं तो, देखी जाओगी जो बनेगी, जाणा पड़ेगा पेपर दुआण तो। ले भाई, गाम में तै लिकड़ लिए हां, गाम में तै लिकड़ के गाम में म्हां बेरा नी भी ऊपर पहुंचांगे, हल्की हल्की बूंद आवे है। मेरे तो जमा टेंशन हो रही है, शादी तरह रो लूं। पहुंचा देगी के टाइम पे? आराम से। मन्नै भरोसा है इस पर। One more dance and I might just fall in love. I know the DJ and I love this song. Me and you and the night feel so young. Every single moment has led up to this one. Whoa, did the stars align? Whoa, maybe it's a sign. We should जाडा चढ़ गया भाई, लेकिन इसका पेपर दुआ के मानूंगी, पाछे नहीं। फाइनली सेंटर पे पहुंच गए हाँ। इबे तो थोड़े बालक आए हैं पेपर देण और बूंद आवे है तो बेचारे रह गए होंगे किते रास्ता में, बूंद रुके पाछे आओगे। बाहर बूंद आवे है तो ज्यां तै नू बोले, बोले भीतर बैठ जाओ, लुगाई लुगुई आ रही थी घणी, सारे नू बोले भीतर बैठ जाओ। लेकिन यो कॉलेज भुंडा सा है, मतलब भुंडा सा नू भुंडा कोनी, नू तो सुथरा है, संभाल के भी ना भुंडा सा हो रहा। देखो इसमें चीज़ तो सारी है, पर कमरे कमरे इसके और ढाल के जुकर सफाई सफुई कुछ कोनी। यो बंद पड़ा है कई साल तै, बेरा नी क्यों। अगला ब्लॉग मैं बनाऊंगी नी, इसकी हिस्ट्री के ऊपर बनाऊंगी, अगर मन्ने बेरा पटी तो। देख लो सारी चीज़ है ना, तो पेडे पाडे बेचारे क्यूकर सूख रहे हैं, बिल्डिंग बाल्डिंग सारी चीज़ बढ़िया है। कूलर, वाटर कूलर देख लो, न्यू तो नया है और न्यू बिना संभाले देख लो इसकी क्यूकर माटी कुट रही है। अगला ब्लॉग इसे के ऊपर बनाऊंगी मैं। घाम लिकड़ गया था, ज्यां तै मैं बाहर आ गई भाई, क्योंकि भीतर जड़ै मैं बैठी थी नी, उस जगह का उसने ईशु ने कोनी बेरा था कि मैं कड़े बैठी पाऊंगी, फिर वा मन्ने टोंदी फिरै। ज्यां तै मैं बाहर आ गई और राम के चाले देख लो, राम के चाले देख लो, कुयां तो घाम और कुयां छाम नू लाग रहा करण। फिर मैं आड़े पेडा के नीचे बैठ गई। जब भी मैं पेपर दुआण आया करूँ नी उसका, मैं आड़े इसे पेडा नीचे बैठी पाया करूँ। इब वा मन्ने टोह लेगी आराम तै। आ तो गई भाई पेपर दे के नै, 15 मिनट पहले ही कर दिया, 4:45 पहली। तौली तौली आ जाए, वार हो रही है। किसा होया? पेपर हो गया एक नंबर का, फिर लेट पहुंची, कई जने आ रहे थे, फटाफट मास्टर ने पेपर दिया फटाफट। जमा 3 बजे तक भी जाओ थे बालक, उए तोड़ तैर। हाँ, जा तो थे, फिर उनका हो रहा कोनी, सारे बैठे यार, ना टाइम मिलता एक्स्ट्रा, मड़ा भी कोनी मिला, 15 मिनट है, 15 मिनट का भी करो तो करो। कोई नहीं, अपना तो हो गया। तो होएगा, मार दुख रह गए। पेपर हो गया है भाई, और इब चालांगे घरां। चले? चलो। इतने पेपर नहीं होया था, इतना तो जमा टेंशन हो रही थी, एक पेपर का टाइम पे पहुंचूं भी के कोनी, लेकिन चोखा मेरी बेबे इसके गले में बेशक कितनी है लड़ लियूं, आखिर में मेरे यही काम आया करे। या बात मैं दूर लग सोच दी गई, मन्ने इसका पूरा भरोसा था इसमें। जमा 2 बजे मैं कॉलेज में बैठदी थी। फिर नू तो काम तो आना पड़ेगा कोनी भाई, घर आ जाके रोटी भी तो पुआऊंगी भी। साली मैं और कुछ कोनी करूं। देख तो स्याणी। Keep those hands up for tonight again. Even in another lifetime, find me then. And let's do tonight, tonight again. Even in finally थारी बेबे पेपर दे के घरां पहुंच गई है और मेरी माँ गई प्लाट में, चाह चू पी के नै मेरी माँ प्लाट में जा रही थी म्हारे आण तै पहला ही। और मन्ने लग रही है भूख, क्योंकि सुबेरे भी मैं नू भीग रही तोड़ तोड़ में, जल्दी जल्दी में कुछ कोनी खाया, क्योंकि मौसम खराब हो रहा था। मेरा नू हो गया, बेरा नी बेचारी टाइम पे पहुंचा पाऊंगी कि कोनी पहुंचा पाऊँ। भूख लग रही है, बेरा नी के बना रखा घरक्यां ने। रायता, वाओ, खीर, वाओ, और देखण दो, और देखण दो। या कल वाली सब्जी बच रही है थोड़ी सी, या भी ले लेंगे। ठीक है, ठीक है, ठीक है, डन, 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 प्रोग्राम हो गया। थोड़ी सी कल वाली सब्जी ले लेंगे, रायता ले लेंगे और रोटी ले लेंगे। भूख लग रही है भाई, कालजा लिकड़न हो गया। देख लो, इतनी कंजूस छोरी हूँ मैं, इतनी कंजूस छोरी। बाहर जाके भी कुछ कोनी खा के आई, घर आके खाऊंगी नी। रुपये क्यों वेस्ट करने हैं, क्यों वेस्ट करने हैं रुपये? रुपये है ही कोनी कि एक घंटा वेस्ट करूँ। एक या खड़ खड़ पड़ पड़ हो रही है। म्हारे पड़ोसियां के चिणाई लाग रही है, आज उनके बेरा नी के पाड़े हैं। तो रोटी खा लो भाई, ये वैसे तो दिन वाली रोटी है, मैं खाण लाग रही हूँ सांझ ने। कोई बात नहीं, ऐसा ही चलता है। तो ब्लॉग ने लाइक, कमेंट, शेयर कर दियो। बाय बाय, राम राम सारे ने। मैं कल ही एंड कर दियो आज ब्लॉग का। बाकी तो ईशु तो प्लाट में गई, वा आंदे मेरी माँ ने बुला ली थी, बोली आज ये प्लाट में काम घणा हो रहा है, आशु का पेपर है, नहीं तो आशु करवाया करे। तो आपने ब्लॉग किसा लाग्या, लाइक, कमेंट, शेयर करके ने बता दियो। राम राम।